बाप रे बाप कितना उल्टी अभी मना क्वेश्चन तो होता रे दादा का हम कोरी हमरा तो समझे में नहीं आवत कि का जवाब देम पूछियन जाता कि मरत तो हमर 1.5 साल 2 साल से बाहर बावन कैसे अपन लइका होके के बा हम का करी बंद कर तक बोलाई का उनका के कुछ सुझाव दिए हम कोई ना के लब लब मत कर अपना मन से लब लब मत कर लेकिन अपना मन के जौन करे के बा उनका के करे के बा खीस बढ़ जाला हमरा यही कुल बात पर अगर कहना कान कोई के भनक पड़ी नु जीरा जतना खात नहीं ततना उल्टी हो जाता है का भइल हो कबले का त सुतर नहीं त गैस बनैले बा त रुक त बा डॉक्टर के बोला दे तनिया के चेक चेक कर दे जा तो घर लुक दुक के दिन बा नींबू का चाय खाल कर मम्मी जी उनका के का बोलावे के जरूरत बा अरे बीमार त कि होटल सास पतो दुनो मर गोली सन बीमारी उल्टी पैखाना के चलते घर रोक देगा तो का से का देता जा तनी डॉक्टर के लेवा तनी देखा त कहता कि ठीक बानी तू बरियारी देह से खूब करे लुकने बा चलू लइका घर में नहीं खाए मानू कि आके तरह के दौड़ के कहीं लिया के चल जाई बिना सामान के घर बहुए बाहर विदेश बावसन त मान लो मम्मी जी के अचार खत्म होलो हाथ ना काट के धो दी में खाए वाला में ऊपर चढ़ेले बनी अचार घर के खाता छोटू के काट के छो रह इतने ताई त अथी होई रह त ना को रहेला तो बेर बागर मन अचार तू नत खा अचारे खा से त और नुकसान करता आदमी के हम ही खा के त कल को देह काला लेनी अथी का तो कहत रहनी कोई के बोलाई मत तू अपन बेचारी अपन ड्यूटी में बोलिया त काय झूठो तारा कहला से ना मला काहे ना बोलाई हो ढेर बीमार हो जीबू त कौन हमरा मरद बच्चा हमरा घरे बाकी केकर मुंह खोजम की चल जब रात बिरात दवाई करा हमरा पता होइए के अब एक बार हमरा छाड़ जानी बाहर से त बोले लगे हमरा के बुआ के रसो तन से पी के देखो तन का जना गैस हो जाता कि कल चौमीनवा खा ले कच्चा घरा है बुझाता नतिए देले रहे त ई कुल न त खाए अटर पटर को दवाई ले है के परी बिना दवाई के सुनी आजकल पहिले वाला लोग देख त कहत या हो मौगी का हो आई देखी कहिए पेपर सारा के लेकिन कोनो दिक्कत नहीं के ना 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 कोनो दिक्कत नहीं है देखी कैसा मन बरे का है वही गाड़ी पर जात रही कि मत जो नैहर जेबे त सौसे पहाड़े चबे के उलाट दी जाके नैहर गए त माने का मतलब थोड़ा तबीयत कहेला कि नैहर में जो ससुर माने त अबू नहीं कसन फेरा में पड़ल मत कुछ ना भइल होई पेटवा के दर्द लेके पड़े उठ के बैठ दवाइयो खोले रही रोक मुड़िया में हाथ लगाते रोक बैठाई जानता नहीं कुल काम कइल ह गोई रही भैया के अपना कार संभाले सांस ली खींची सांस ऊपर कस के खींच अरे अभी छोड़ी ना 1 मिनट खातिर खींचले रही टंगले रह ऊपर मुंह हां बीपी हाई हो गइल बा बढ़ गइल बा हां का करे के पड़ी देखी तो खाना पीना पे ध्यान दियन तो हो जाई महाराज जी खाने खा के तो बीमार पड़ विटामिन के दुगो सीसी हम लिख देतानी दी हेम्पर ओम्पर लिया देतानी ठीक बाटे हो जियन 2 दिन में ठीक ठाक हो पेटवा में बहुत दर्द होता है जानी पेटवा के दर्द से बहुत परेशान रहता है देखी तो एरिया दुखता हां हाय हां जी ए अनिरुद्ध बाबूआ हां चाची आओ गैस अरे पता चलल कि डॉक्टर आइन तोरे घर पे आई हो हां तो देखते बड़ी चाची हमारे घरे मरीज भइल बिया तो डॉक्टर के करा के जाई है ए कोने हां खुश रह बनल नहीं बोल हां हां जी कोई नहीं हो बीमार हो गइल बाड़ू देखत ना कि सब हां त मेहरानू नैहर जाली सन त आधा बलोनी धके आ जाली सन हां हरासमेंट सब काम धना कइला से गुडा दुगो विटामिन के सोची ए दुलहीन कगो पैसा भइल रहूर ए डॉक्टर आइन दुलहीन हां हमर कनेवा के बड़ी उल्टी छाती होता का करे 1 मिनट चला तानी देख लेतानी चेकअप कर लेतानी पानी के क्लिनिका पे लिया के आई में एक बोतल पानी चढ़ा देब हेम्पर ऊपर त ए जे ना कि लगा देवे ला वो बोने का ए जे लगा ना निकले ली हम नहीं तो अब इधर लेके नहीं खिना आई चलियन तब ना जाई अच्छा हम लेके लगा दे देख ली जेकरा उल्टी पैखाना होला ओकरा के घर ही पानी चढ़ा के माली मोर मैदान तिली लागत रहला घर आदमी रहता अपना नली पे बोल 3 गो लेवा खींच देनी हो चाची 3 गो लेवा खींच देनी जानलू अब का कही ढेर करे कर मतलब पेट झरी होता अरे बहुत एकदम अब चलल नहीं का एक कने तू गोरऊ हांडा के भात उतारे का हो नैहर दर्द के ना बबना के ना उसको देखी त हो कने देखी त पेटवा में दर्द फक फक ढोढ़िया मारेला ना ना
ना उ गैस बना ना ये डॉक्टर आई ना बा कने के इनो पियले कहनी है पिए के इनकरा ओइसे ना बैठी हम रुक सबेरे में अब अभी दवाई सुई करा ल पटिया जाई एकदम ठीक ना होई ऐसे हम तरह खा के बैठा देबो हमरो लागत है तनी हांडवा उतरवा देनी ना अपनी के साथ हम भी से पेटो में दर्द कब बताओ तो ये बेचारा के कल तो आई जी हमरा घर में तब अच्छा ठीक बा चलिए हम तले चलता नहीं पता है कि देखिए अकेले भी है घर में ए चिकरी देखी हम आवत नहीं मेडिकल पर तो ये दिन पैसो दे दे हम हो जावे मांगे के परिबा ना घर में पैसा जन्नी अब ना रहू सब ना देख जा तो हमनियो के भाई दवाई ना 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 हम लेके आवत लेके ओ जन के आवत है लेके आवत नहीं अच्छा ठीक बा हम फरम पड़ा चढ़ावे के बा पानी हां चढ़ा दी हम सब लेवा तनी तो हां इनका घर वाले तनी चेकअप करके आ जाई वो कुल मिला के 500 कनी है ना ना ओकर तो अभी दवाई के अलग बा खाली चेक आवा के बताइनी है अच्छा हां ले चली जी हम नहीं के बर्दाश्त को पेटवा के दर्द अब तोर मन ठीक बानू अब तो अस्थिर हो गेल आत्मा तोर ऐसे बोले नहीं रहो माने नहीं है ससुर लोग ना जाला काम कइले अपना बाबू भैया का फेरा में प्रॉब्लम नहीं हम तोरा के लेके यहाँ 1 रुपया नहीं के तो का करी रहो तो फिर कहनी कि चलो जन ये दिखाई कहे बाबू लेके ना जात रहन दिखावे तो टांग के तरह लियावल जरूरी तोर है बाबू तो तोरा के मुआ दी तो सौरी और मुआ दी तो सोकनी के का काम बा तोरा ले कौन तो करत नु का हम करी अब तो थोड़ी ताल सुनो पहले आई रे माई आई हो दादा एके बलास ना बनल जाला तो देह टाइट कर बुझाई ल आई रे दादा जाई चाउर के बोरा टंगले रहीस का कइले रहीस कैसे ना बुसु गोई आई खाना बनावा तो हांडवा उतरवा देले रही हां लेकिन कोनो गाड़ी उड़ी कोई हम ऐसे ना जाइल दे जी रह जा तनी देखे मुना का टेम्पू के जल्दी के आई जन्नी आ तो सुनी ना तनी मके नलिया पे ले चली ले चली कुल करम करवा देबे बराते चल उठ उठ नली पर तोर हगल मुतल हमरे न करे के बा ओइसे जैसे कहत नहीं कि दूसरा कोई के करे जात नहीं जन्नी छोड़ दी तो ऐसा ही हम मर जाई ढेर बोलबे तो छोड़ देबे जे गिर के नाचे लगबे जान ली है मुंह धराओ तन कब्बे से कहत हम के आवत नहीं ओई लइका से तुम परेशान बनी एकदम ई का जानत हन कि हम काहे खातिर का सोचत हनी काहे खातिर इतना अर्जेंट बोलई तब्बो तो समझ में नहीं के आवत कि अर्जेंट का के कहल जाला अरे तो दौड़ल आवतन रही करा पर मुंह खेत पर रही बोलो का बात बा हम कौन मुंह देखाई में कौन जवाब दे सब कोई के हमके ई बताई अरे हमर सुनता तो ना तो करे जे कहीं में तो लइका होखे वाला रह बोली मार की करे हमार और के कर भाग ऐसे कुछ नहीं उबुल करत रही ना अरे तो लड़का ऐसे कैसे हो जी मजाक थोड़े आगे जाए मतलब माने कैसे कहता रुक लड़का हो जाई दूध के धोल मत बनी ना तो जानते ना खुलिया बोले अरे तो मुंह में तारा कैसे पता चल कि मैं लड़का होके वाला उल्टी उल्टी होता मंगनी है और अभी तक उच्च से चेक करे वाला कैसे कैसे उता अपना सखी है उतना के बतैले नहीं कि कोई के कनी ले आदी ना तब जाके ले ली उबरो हमरा बारे में तनी तनी जाने ली ना अब बूढ़ी तारे हमरा का चौके पर देख ले लिया वो करत रही तो कहते कि डॉक्टर नहीं आके बुलाई ओहो 2 साल लड़ाई अरे 2 साल हो गइल कोई ले हमको वही तो सोच रहे कि 1.5 साल गोइला हो गइल इने ई कांड हो गइल ई तो बड़ा समस्या हो जाई सुन ना कब का सुनावे के बाकी बा हमार बात सुनही के नहीं के ना ना हम तोहरे बात सुना तानी इको कोनो उपाय कर देखो बे ये मामला में तू जब हम खा जानता नहीं पूरे सब कुछ जान तो फिर कहबो कैसे हमारे हां हमरा के त काट के फेंक दी हम एकदम उल्टी होता है आई जी डॉक्टर आई यही में बाड़ी कनेवा अच्छा रुक जाई बैग ये रख अच्छा आइयो काई बड़ा सुमित बबुआ आई देखिए ना है ना आगे बढ़ा है नहीं है झूठो के मुंह के परेशान कर दिया हम बबुआ तन की बाहरी जा सुन के ला कनेवा के हां हम कोई सीरियस कुछ हां तो ना ना बाहरी जा तन चेकअप करे के बाद कनेवा के मिजाज खराब बा चोरे रोए दिन हमरा के टैबलेट दे दी गैस के ना तो वो से तो दिन चेक हुई कोई तब ना पता चली का भइल बा का ना ये सही खाई कुछ उठागा सूता कहिए से ऐसे होता अरे आज सवेरे से होता हम तो आज देखो नहीं देखी जी रोए दी ना कोनी ना दिखा ले दवाई बनी है कता
देखिए आजकल रोग दुखले मजाक करे लायक नहीं खे जन्नी रुक जाई घबराई न तो कौन सुई ह मम्मी जी वो तो मैं बीमार नहीं खी हम जितना अरे तक तू परेशान काहे बाबू इतना पैसा कौड़ी के थी बा हमरा ना कुछ बात नहीं कहना डॉक्टर जी पेटवा में दर्द रहता ना ना दर्द ना कनु हुलिया ले खाली मन भर रहता हाँ। काहे हंसतानी जी रउआ खुशखबरी बा रउआ दादी बने वाला बानी का हाँ महाराज कहीं के में घबराए वाला का बात बा निकाली दे ने हस्बैंड इधर ना होलन आजी हमर लड़का 2 साल ले बाहर बउए अजी गजा बालवा अब हम का जानते होखे के सही में बता हम डॉक्टर हैं झूठ थोड़ी बोलत हैं फर्जी डॉक्टर का से बोलत हैं ट्यूमर उमर नहीं कनु होत हमरा के आई हम रउए के सुना देतनी आई हमारा नाम कुल बुझाई का कहतनी का कनी हाँ रउआ दादी बने वाला भाई माई बने वाला भाई मिठाई थी ना तो कर दे कि छुपाई ना थे ने मिठाई के प्रोग्राम करिए पैसा दिने गम निकाली है ने चली दई अपन सर आई होनी चली कम पानी उनी चढ़ावा ली ना तो जानता नहीं बाद में फिर दिक्कत होखे लगी परेशानी होखे हाँ, लगी हाँ। अभी ये ले खाई चली पानी उनी हम तो लड़का तंदुरुस्त हुई निकली होनी है धरी कुल सर सुई अच्छा ठीक दई बे कि हम सुइयो देबे के बा ना सुई रह दी ना दर्द दर्द होई तो कहां हम सुइयो लगा दे हम तो पानी लेके आओ तनी ए ए आई काम सुनतनी हो मम्मी जी सच बात ना हो तन तू क्रिया खाता हो आय का करी डॉक्टर ए लइका तू बाहर जाता कहेंगे के बहरी भेजो तनी अबे एकरा भी काम बाती आई गांव घर के लइका ले सब जन तबियत ज्यादा खराब है बाहर ले जाके पड़ी का तू जो रे बाहरी आओ काना के पापा हो आय हमार लइका जब घरे नहीं के तो तू बताइबू कि ना बताइबू सीधा सीधा ना ओके के बा मम्मी जी ई बात सच है लेकिन काम आखिर के कर होगे के मामी पूछल चाहतनी पता इन तो किसी आइम ना नु हम कुछ नहीं जानत हम लड़का के अभी आज फोन लगा बतानी आवत तो तारा उ लतहरी काट के ना फेंकलस नहर में तू कहिए बाप हो बाप है जाओ ना पतो के तरह थी पर रखत रहनी है आय हमार लड़का गड्डी रुपया भेजावत रहला खाता पे खिलाड़ीवा के हई खई रानी हौ खई रानी आ रानी तेजी का माजा मार के आ साज ले बाड़ी पेट में गलती हो गई मम्मी जी चाहे दिन दवाई लिया के दे दी हम खा ले कोई ना जाने ऐसे कैसे दवाई दे दी हम लड़का ले पे बुझाते उनका से कौन तो का सोचियो ना हमरा बारे में कहेला बाकी रह जी डॉक्टर ने भर गाँव ना कही उनका पते के लेके ककबा हम ना कम दबा मर लेके जान जाइयो जान जाइयो तू आ तू जनी कदल नु न रख के काम तू कोई मुंह देखा ले को हमरा के छोड़ ले काम आ तार मुंह नहीं खाना खोला तो बोलावा तन तार भातार के दे इंसान मत लग तू लोग च तार मुंह बकार रे के खोलत नु के काम ना के पाप हो हमरो ना बुझाइल के तो काम करी एगो गलती के कदनी अगर बड़ सजा मिल गइले दादा बोला दियन बूढ़ी फोन को के तो हम कहाँ जवाब दे मुका का हमरा पक्का तो ना विश्वास करे लनु हम तो कुछ समझ में नहीं के आवत तो दादा आज नहीं लइको बासन इतना परेशान कइले बासन खा पी ले तना सब बाद में कनी लौकत नहीं खस तनी देर नजरी अब राती के वहीं से निकलते रात भर तंग करी हस दिन में तक नहीं ओते पता नहीं खे चलत एगो हमर तबीयत खराब से इतना परेशान होइल बनी ना पानी चलानी लेकिन कोनो काम नहीं के हजी केने बाबू हो घर में बनी आई ना का करत हूँ ठीक भइलू सुइया दवाई अच्छा भइल जी कहाँ ठीक बनी गोर लागत खुश रह बीमार बहु चला से खुश का रह कौन देखो दवाई ले निक ना भइलू ना तनी मने ठीक भइल जान पानी चढ़त दू बोतल हाँ ढेर कमजोरी हो गइल ना हो पेट में दर्द कबर गइल अरे तू बीमारे रहत जब देख जब बीमारे काम ले तू हटत नहीं खुनु हो आई का करी काम अकेला ही न बनी कौन सास ससुर बावन की करी हन एगो बात सुनना हो आदमी को ना कहे
देखे के बा रहला के हाँ आज रहला बाबा हाँ मैं यहाँ पर डॉक्टर लिया के गोली तो डॉक्टर चेक कइला तो बता देला हो डॉक्टर दी नहीं कि गिरा के तो हमारे घरे हमरे के चेक करे आए रहे डॉक्टर ने उहे आई रही हां तो वही मेरे बूढ़ी आई रही कि मैं पतोहिया के थी उल्टी उल्टी होखत है कि चलो थी आई हे कनी बता से का कोई पूरा गांव में हाला भइल बा देख फोन कर देले भाई मैया रहला भिरी आवत बेटा वो देख का हो खेला ये तो मरबो करने कहीं कहिए से बहुत बदमाश है। ऐसे माने औरत की भला 6 महीने साल के अंदर कोई बना तो कितना 2 साल हो गए बका दे का 2 साल 1.5 साल हुई कोई मोटा मोटी हो अंजादा ये कौन कैसे पता चली देख लो कोनो ने चाह पत्ती मांग ले तो कोनो ने बाजार ले सब्जी मांगी तो मुर्गा मछली खाए में बहुत आगे ही है मारे लिया के दिल लसन बनावे ले खाली छनर मनर अभी के जानता के करना हो हमरा को सब पता का गोरे गोरे लइके बना भेला आवे के तो कोई गुआवे सब पता उहे ज्यादा ओकरा घरे आवेला जन्नी अरे ई मत कह अरे हेड के दवा के दुगुआवे सन का कहियो कनी के का जने का ना उही हो ना भुला गेल भाई मछली लेकर 1.5 किलो आई रहे गराई हाँ नहरी में माराई रहे इहे ना कहाला मर्द मानुस चल जानते कहो मेहरानो बाड़ी सन के काटी ने अपना मारता के छोड़ के दूसरा भी कैसे जाली समझ इहे ना घुस रहेला और से कोई बाजी देख हाउ नितेशवा कहाला बेटा उहो घुस रहेला भौजी भौजी कइले रहेला सब त घुसले कौना के कहब के कौना के ह कौना के ना ह अब त उहे न बताई मर्दा रही तो घरे न त थोप देती जे मर्दे के हटे अब देख नहीं आवत त कौन बाजा बाजेला बाजा का बाजी देखला कस के टिंके का पड़ी ज्यादा सुंदर पापा घमंड करेले अपना के सुघर अरे बाई कोई सब के बेटा लागे देले उठाई दे लागे देले कोई के अपन में ना एक पानी ई तो सही बात कहला फटाफट गाड़ी देले दूसरा के कहेले तो दूसरा के एथी करतला से तो इसे अपने हो गइल हटे ओइ तो सुन के हम के चंबू बन जाई दादा ओकरा तन की ना बुझाइला के हां गांव घर सुनी ऐसन हाल बात के का कही आई जतना 76 हो खेली सनु ओपनी न दूसरा के 10 को कह दिए लेकिन अपना में न तोपले रही सब पेमन मरले रही सन वे आई ये कौन जा तनी बतियावा त मुंह पर कितना मीठे मीठे बतियावेले ठीक में इनमें कहेला जानता नु के चो छिनार के अत ना मिलेला मीठे मीठे बोली बोलेला जान के लगे बड़ी लूर रहेला जी इनमें कहला का फलानी खखुआ के बोलेले खखुआ के बोल देलस नु त एक त रहले नीक बा जौन मीठे मीठे बतिया त सुनो कनी के अत ना मिलेला गुआ में पूरा पका ले ऐसा ऐसा मौगी संग पिलुआ पड़ेला जी जब एथी परी ना कुल भोग के जइया सन ए जे जन जे कुल भोगिया सन मर के जौन ना भइल के होई के होई तारा के ई नहीं के बुझा सही कहत ये कने ये ऐसन ऐसन मेहरानी मांगल बेसन ऐसन ऐसन गांव लेनु के जे एक से एक हमनी के कहानी देखे के मिलत है डेरा पर अच्छा आतना दिन हमनी के बियाह शादी भइला इलाज ले टोला महल्ला में कबो ऐसा ना सुनल ऐसे पहली बार ऐसा सुनता नहीं सब का लोग इज्जतिया कहि जे गांव घर से दूसर गांव के सुनिए से त कहीं से बियाह शादी से लोग ना लागेला कहूं चे कि गांव में होइसे भइल तब का बियाहती बंद हो जाला तो वो डेरा पर के होइसे बात बहु के वो डेरा पर बियाह करी नहीं कहला ना जाय दे चाची मत कुछ कहना जन सुनिए सन त गाड़ी गलौज कर लगे हमरा जानते मैंने कहता ना खिसिया तबियत खराब हो असा ही मारे लगे फिर हुआ के हमरा के हां ई तो सही बात कहता अपने खिसिया बाटे ना जाके बीमार पड़ल बिया दवाई ना नु घरे हमके कबले बतिया न तो कहलन के घरे कोई आइला त दोसरा के शिकायत ना बतियोनी हमरा अभी के याद करता हो कनी ओई के हम को आ जाए तो हो हमनी को ले का काम बा जे गुड़ खाइबा कान छेदाई हमके देखे के बा आंख ले कान ले सुने के बा ये बस बोले के नहीं के बारे में चाची तनी दहिया तनी भेजवा देती ना लइको हमर अच्छा तो पेट झरता ना पेट तो झरते बाबे जन तनी खाए बना के मन नहीं करता चिवड़ा वाला खा लेता सन अच्छा तो दहिया रे काहे ना कहला हो बेसी चाव धो देले रहती बना देले रहती खाए अरे कामना के भेज हम निकले नहीं होले ना उ कहले कहां गइलन ई रहत हमसन घरे ओ सुबह ही से निकल के ने खोज करे इंतजार करत तनी तक खोज के लियो तनी मरबो करे बहुते बड़का के बाप रे बाप एक कनी बा हम त ई कहत इनु के रहला कमाई कौन मुंह लेके बोली हो कौन बात कहनी जे त बहुत बोलेली फटा फटा दूसरा में उनका बहुत बोली निकलेला आ दूसरा के बेटी के एक भर होखेला त 4 भर लेके उठेली आ अब त माने बेटी त बेटी त पतो घर में रख ले बाबू साथ पर्दा के भीतर कहन कि हमारा पतो ऐसन कोई के पतो है ना नहीं खे हमारा के जब हम उतरन जन पर कहस का बाप रे हई पतो मिलल हिय तारा हो ऐसन करियट गरीब घर के लेके आइल बार हम इनर के परी ले आई इनर के परी आज तक ले असही रह गई इनर के परी जौन इनर के परी भी यही से सात लोग के घुसावती या करिया भी त का है इज्जत ले अपने घर में न दिया हो ना छोड़े ओने चले चाय पी लेन त जाए बाक बीमार बा चाय पियावे लगा दी ना रहे त छोना त चाय के काम नहीं खे हट तू ना माने लुआइला प जन लू चलो ना मन बुत चल
खा ली मम्मी जी, मान ली कि गलती हम न कइले बानी, खा ली। अब हमार तो बुझाता कि जब से वही हो ना बस हमरा के कटी है ना बोरा में डली हो, एको सवाल ना पूछे। ना तू हमरा में ठेका मत त पहिले तार के एगो कबे न बेजाबते समझैले बानी तू हमरा में न ठेक तार तो हमर लइका अगर कुछ गोड़ लागते नहीं। पर ढील दे कहत नहीं पर ढील दे। अरे बाबू पानी पी कल मुही पर ढील बे कि ना हमार बाबू पानी पानी हम ठीक बे माई। अब का टूट न चले सुन ना तोर बाप मर गेल बा कि तोर भाई हमर गोड़ धक रोत इस करे रत साला कता ना हम विश्वास क के एकरा के जो घर में हम ढीले रही का तोरा के कमी रहे रे। अरे का थोड़ा तोरा- दू तोरा तीन कमी तीन रहे? दिन हम कहीं कहीं घर छोड़ के चले रही ओही में न बोला के मजा मरोइल हैं? हैं माफ कर दी जा। ई माफ होखे वाला नहीं खे मोय गांव जवार जान गोल बा सब कोई जान गोल बा कि विषमभर के पतो हसन हसन कांड कइले बिया साला कौन मुंह लेके हम बहरी घूमी आवती तो 75 घर खालसा हमर मुंहे देखत लसन माने का हमर मुंहवा न ख काट के फेंकला से अथी हो जाई, इज्जत बन जाई। मान ली हम इज्जत खराब कर देले बानी, हम मानत तानी। तोरा शर्म लागत होई बतिया बोले में हैं तू पपिया का मुंह माने मुंह पर नाम लेबू कि ना लेबू हमरा खाली इतने बताओ ते बताओ के कर हई आ कैसे भइल तब हम कोनो तोरा के अथी करब। हम जाता नहीं हो दादा हमरा नहीं रहे के का तोरा के कमी कइले नहीं रे बोलत रे खाए के पिए के ओढ़े के हां का तोरा कमी कइले रही ते जब पहले बात सुन ते जब कहत रही तब साला कहीं का हम छुट्टी मार को जुग से आ जात रही तब तोरा माने हमरा बेथी में कहां तोरा लग रे हां जय दिन में कोटी रोग माफ हम ना करम एजुक से चल निकल कहां जाए? चल कहां चल। जाए जी? चल जौना भतार से तोरा शौक पूरा भइल वही भतार घर चल। हमरा के कहीं मत भेजे, हमरा गोड़ के हमारे गोड़ पे जान गिर ते एजुक से चल एजुक से निकल चल अपना घर में चल एजुक के जगह में चल। सुन ना हम तोरा को वही शरत पे रखम तोर बाप भाई तोर मतारी आके एजुक फैसला करी हन लाडू कर खाला वही बात पे हम तोरा के रखम। बाबूआ रह ना रे चिरई के जान जा लइका खिलौना लगल बइस खा ला बबुआ का खाई ले रे चल जो हरता दसन हमरा के खा के हम मर जाई सबसे बढ़िया बुई कुछ ना पियो ते चल रे ते चल बेगा खले बैसे जुग हां आगे से पहले काहे ना कर नेटी पे लात देख के मुआ देला है हमरा के कैसे मुंगा देही बता तू ही कैसे ना मुआ दी बता कहां ओकरा खद अते कहां रहिस के हम काम कर देलस ए खाती कॉलेज के जो रुपया कमाए कमा देन रुपया न तो हमारा मगर नो रुपया से तोरी ये ढाका जी नु ए बाबू पानी पी ले पनिया पीली भाटा पनिया पी के लेबे कहां कोई बताओ ना पतो हो सन ना जाजी को देलस के लइका बुझता का हमरा हाथ उठा दी ई खेलवाड़िया के चलते सगरी से मारल जाइम सगरी से गांव घर घर दुआर सगरी से चल गई।